छत्तीसगढ़ में आज सुबह सुबह एक खबर आइस बलौदाबाजार जिला के। खबर रहिस हे कारखाना में, एक प्लांट में छह झन मजदूर के मौत के। छत्तीसगढ़ में पहला खबर नहीं है कि कोई कारखाना में छह मजदूर के फिर से मौत होइस। हादसा में छह मजदूर अपन जान गंवा दिस। सरकार ह बड़े-बड़े दावा करथे, सरकार कहिथे कि जब कोई मजदूर ह कोई प्लांट में, कोई उद्योग में खत्म होथे, त हमन ओकर परिवार ला 45 लाख तक के मुआवजा देवाथन। सरकार ह ये कहिथे, कंपनी ह, प्रबंधन ह अलग-अलग मुआवजा के बात करथे, लेकिन एक हादसा कब तक होही? का उद्योग मन में कोई बड़े जांच नहीं हुआ? का उद्योग मंत्री ह ये उद्योग मन में जांच करवाए बर टीम भेजथे कि नहीं भेजय? ये बहुत बड़े सवाल हे। काबर कि छत्तीसगढ़ के ऐसे कई बड़े उद्योग हे, जहां बड़े-बड़े हादसा लगातार होवत हे, ओकर बाद भी जांच के नाम पे जो जांच होथे, वो खाली दिखावा मात्र ही नजर आथे। यदि वो जांच सख्ती से होतिस, त शायद ऐसे जो दुर्घटना होथे, जे दुर्घटना में पाँच व्यक्ति, जे वो दुर्घटना में 10 व्यक्ति, जे दुर्घटना में 15 व्यक्ति के मौत होथे, वो दुर्घटना नहीं होतिस। काबर कि ये जतना दुर्घटना होथे, वो कोई ना कोई मेंटेनेंस के कमी के कारण से ही होथे। जब कोई राज्य बनथे, त राज्य बने के साथ, राज्य गठन के साथ बहुत सारा विभाग भी सरकार में बन जथे। वैसे ही विभाग एक उद्योग के विभाग, उद्योग विभाग के काम होथे कि कैसे-कैसे उद्योग छत्तीसगढ़ में लगत हे और उद्योग कैसे-कैसे संचालित होवत हे। जब उद्योग संचालित होवत हे, त उद्योग की निगरानी प्रॉपर ढंग से काबर नहीं होवत हे, वो उद्योग ला काबर ध्यानपूर्वक नहीं देखे जात हे, ये सबसे बड़े सवाल हे। और काबर करत हों ये सवाल, काबर कि लगातार छत्तीसगढ़ में, चाहे राजधानी रायपुर में होवय, बलौदाबाजार में होवय, रायगढ़ में होवय या अउ कहूँ होवय, बेमेतरा में कई बार हो गए। बेमेतरा में जब बारूद फैक्ट्री में ब्लास्ट हो रहिस हे, वहाँ 11 व्यक्ति के मौत हो गई रहिस हे वो ब्लास्ट में। अभी कुछ दिन पहली गोदावरी में हादसा होइस, वो हादसा में छह व्यक्ति जान गंवा दिस। आज फिर से बलौदाबाजार से ये घटना सामने आइस। लगातार उद्योग में, उद्योग ह लोगन मन के जान लेवत हे। सरकार ह आँख मूंदे हुए हे। सरकार के सरकारी सिस्टम, उद्योग विभाग ह आँख बंद करके चुपचाप शांति से बैठे हे। का चीज के मतलब इंतजार हे, पता नहीं। काबर कि लगातार ऐसे उद्योग में आदमी मन के मौत होवत जाही, त ए मौत के जिम्मेदारी कोन लिही आखिर? का छत्तीसगढ़ के मुख्यमंत्री ह पोस्ट कर दिही कि हमन ह भावपूर्ण श्रद्धांजलि देथन, हमन ह वो परिवार के साथ में हन, ऐसे कहिके, त ओकर से हो जाही? नहीं होने वाला है। कोई ना कोई ला एकर जिम्मेदारी ले ला लगही, नहीं तो वो दिन दूर नहीं है कि ये कारखाना मन में छत्तीसगढ़िया आदमी के मौत ह लगातार होवत रहे और छत्तीसगढ़िया आदमी मन चुप बैठे रहे। बलौदाबाजार के जो घटना हे, बहुत भयानक हे, बहुत दर्दनाक हे। बताया गिस कि जब वो कारखाना में हादसा होइस, तो हादसा में कारखाना में जले के कारण से व्यक्ति ह पूरी तरीके से खाक हो गए जल के। मतलब राख इतना तेज रहिस हे, आग इतना तेज रहिस हे कि आदमी के कुछ भी नहीं बचिस हे। तो ये लगातार हादसा होवत हे और हादसा ला रोके बर उद्योग विभाग ला सख्त होए लगही। उद्योग विभाग के जो अधिकारी हे, ओला सख्ती से निर्णय ले के जरूरत हे। उद्योग विभाग के मंत्री ला सख्ती से निर्णय ले के जरूरत हे कि ये उद्योग में लगातार निगरानी रखे जाए, और निगरानी रखे जाही त हो सकत हे जो बड़े-बड़े हादसा होवत हे, वो हादसा टल जाए, ये हादसा मत होए, हादसा रुक जाए। यदि निगरानी रखे जाही त हादसा ला रोके जाना संभव हे।